रात दिन ए घर म लाड़ मोला सफ्फा खीक लागे गा, रात दिन खवई, पियई, रंधई, कुटई, ओइच बुता ए लाड़। ए टूरा सारा कहाँ पढ़े गे हे? दई हो। नौकरी पहा, फुसका पहा। ए, खुशी रह बेटा, खुशी रह रे। दई हो, बहुत बड़े, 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 बड़े काम करे हँव दई। काय बड़े, बड़े, बड़े काम करके आ सारा टूरा दे झोला धरही रे? दई, झोला बहुत छोटे पड़ जाही दई। अइसे मा? दई, मैं शहर के टूरी बिहाए हँव दई। तो सारा अइसे बतात हस जाने माने तैं बहुत बड़े काम करके आए। दई, ओकर काबिले तारीफ हे ओहा। कइसे मा? ओकर तारीफ करे सकस नहीं तैं। मतलब? थक जाबे तारीफ करत करत। ए दादा, अइसे का हे ओमा गा? दई, हाँ? ओहर रेंगथे ना, हाँ। त मजूर के रेंगना दई। दई, हाँ। ओ अइसे गोठियाही ना, हाँ। टापो टाप इंग्लिश। ई मोर दादा, मतलब अंग्रेजी? अंग्रेजी। अउ, अउ? अउ दई, ओ अइसे अइसे कपड़ा नहीं पहिने। त कइसे कपड़ा पहिनथे? ये दे हाफ, ये दे हाफ, ये दे बाउंसर कस, ढा, ढा, ढा। ए दादा, दादा। बस। हाँ, हाँ, हाँ। अब दई, हाँ। ओ बासी वासी नहीं खाए दई। त काय खाथे गा? ओ ला, का कथे वो, ओइल खाथे दई वो, हाँ। काय लांडो कहे गा? मैकडॉलर का कथे, बर्गर अर्गर का, अइसे, हाँ। काय लांडो फांडो, अंडो फंडो, मैं नहीं जानों गा। चुप तो तैं, हाँ। मैं ओकर टेस्ट लेहूँ अउ तोर बहू के डौकी के, तेकर बाद में वो हे ती घर के बहू बनी। बुला ओला। बुलाओं का? बुला, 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 कहाँ हे? Come here, come here. Welcome to my vlog. आज हम लोग मिल रहे हैं। ये कौन है? वो दाई हे अउ तोर दाई होही। ये हमारी माता जी है, मीट my सासू माँ। से हाय। हाँ, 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 नमस्कार, मैं छत्तीसगढ़ के हूँ। ये पाँव भजन नहीं करेगा? पाँव पर न रे। पाँव पर रही हूँ माता जी, पाँव पर रही हूँ। खुशी रह, खुशी रह फुफका। समझ आथे दाई तो कछु भाषा, इंग्लिश? मैं पूछा था। पूछ। What is your our name? मतलब, डोकरी लाड़ बकचोदी है क्या? ए, गारी गलौज झिन देत रहता है, हाँ, फुफका। अरे। रा भाई के मैं अपन पूछा था, सीधा मुद्दा में आता हूँ, हाँ। मुद्दा। बहू। क्या है माता जी? जा तो पड़िया तैं हा ना, पैरा दे के आबे। कौन है पड़िया? भैंसिन पिला हे, भैंसिन पिला घर में राखे हवन, दूध दही देथे हो, गोरस वोरस खाथे। तुम्हारा लड़का है क्या? ए, फुफका। हाँ। मोर लइका नो हे गा, ओ घर में भैंस ले राखे। ठीक है, ठीक है, जाके दे रही हूँ उसको गरवा। क्या देना है? पैरा देना है, पैरा खाए बर भात देना है, समझ। ओके, जा रही हूँ, तुम्हारी दाई टेटर ही फुफका है। जा ना रेंग दो ती। इंग्लिश बात करिस ना? करिस, करिस रे, लेकिन सफा मोला जोजवी कस लागिस। का फुफका बनाथे। अरे माता जी, तुम पगली हो क्या? कैसे माँ? तुम्हारी पड़िया अभी बरस घस रही है, गाजा उगली है अभी। नहीं खाएगी इसको फुफका, तुम खाओ। ये सफा पगली काय रे टूरा हे? ऐ, पड़िया हो, गजरा नहीं उगलाथे, वो पकुराथे कथे, ओला पकुराथे कथे, मतलब कि वो रात के खात नहीं रहथे, इसे चफाम, चफाम। अब तुम लोग कुछ भी फकरा भकरा नहीं फोन, मेरे को कोई टेंशन नहीं है। वो बरस घस रही है तो घस रही है। कैसी है यार तुम्हारी मम्मी जी? मेरे को एक पल भी इस गांव में नहीं रहना है। फुफका, हटो इधर से। रुक रे। जा देख रे, घर के इज्जत चल दी रे। आ ना वो बहू हो।